नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज 1.5 फुटिया सिद्धि देवत हँव, जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसे बताहूँ वैसे करना है। पहली ओकर विधि सुन ले। तो सबसे पहली 1 महीना या 15 दिन के बच्चा छोटा वाले खतम हो जाथे पेट म। महिला के पेट म बच्चा खतम हो जाथे, वो बच्चा ला जहाँ दफना है वहाँ जाना है। जाए के बाद वो सामान लेगना, तोला दूध लेगना है, दूध और सादा के कपड़ा और पांच प्रकार के मिठाई, जलेबी और तीन ठा बंगला पान और लौंग इलायची, अतना सामान लेगना है। जाके वो बच्चा जेमेर गाड़े है, गाड़े वो जगह ओला खन ले, खन के मतलब बाहर निकाल, बाहर निकाले के बाद एक ठा धमेला लेगे लगही, धमेला दूध म मतलब वो बच्चा ल हेर लेवे, बच्चा ल हेरे के बाद धमेला म रखना है, धमेला म ओकर बाद कच्चा दूध ला वो बच्चा ला पूरा नहलाना है। नहलाए के बाद वो फिर सादा कपड़ा लेके तो कपड़ा ला नीचे में रख दे, नीचे ऊपर रखे के बाद वो बच्चा ला फिर ओमा गाड़ दे। ओमा गाड़े के बाद दूसरिया दिन जाना है, सुबह सुबह जाना है तो ओकर सिर ला काट के लानना है बच्चा के। सिर ला बच्चा काट के लान ले, ओकर बाद तोला अउ लगही सामान, जलेबी लेगना है, पांच प्रकार के मिठाई, तीन ठा बंगला पान, एला सीधा घर लानना है, और दूध। घर लाने के बाद वो बच्चा ला रखबे, वो मुड़ ला लाल के कपड़ा में बांध के रखना है। और दूध ला मतलब बच्चा ला नहवाए है दूध, वो दूध ला लान के ओला उबाल के घीव करना है, घीव हेरना है। दूध के बना के मतलब घीव हेरना है, वो घीव के दीपक जलाना है। दीपक जलाए के बाद मंत्र पढ़बे, वो बच्चा मेरे सामने में प्रगट हो जाही। ओकर बाद जलेबी ला या पांच प्रकार के मिठाई ल दे दे, ओकर बाद वचन ले ले। जेला सीखना है ओकर मंत्र ला मैं बताहा। जय माँ काली।